राम, जय सेवालाल। तम देख रे छो वॉइस बंजारा टीवी, म तमार रवि राठोड छूं। तो आज गोरेर समाज जो हर एक डिपार्टमेंटेमा, प्रत्येक डिपार्टमेंटेमा, जो तेलंगाणा रेद, स्टेट गवर्नमेंट रेद, सेंट्रल गवर्नमेंट रेद, कतराई डिपार्टमेंट रेद, प्रत्येक डिपार्टमेंट, हर एक डिपार्टमेंट आजेन आपण गोरेरो एक एम्प्लॉय के जको मा काम कररो छ, जो ओर साथेमा आजेन जो मेन हैदराबाद सिटीमा आपण गोरमाटीस कुणसी कुणसी कॉलोनीसमा रच, कततोई रच, जो एक एक कॉलोनी वाइज गा भी कताई ते गोरमाटी रच को उसे वेताने भळन एक समूह, एक वेताने वेलफेयर के जकोन एक सोसाइटी एर्पाट करल छ, जो ओर साथेमा आज अलमासगुडा बंजारा वेलफेयर एसोसिएशन के जकोन एक स्टार्ट कर मेले छ। आपण गोर भाई भियार एम्प्लॉईज कावचु, तथा जकोन व्यापारवेत्तल कावचु, हनद वेताने कोई भी बिजनेसमैन्स रेवचु, बिजनेस करेवाळ रेवचु, कोई व्यापारम करे जकोन, कोई गोरमाटी रेद अलमासगुडा मा परिसर प्रांतम अलमासगुडा चुट्टू एक ऊ एरियामा छ जकोन श्री श्री होम्स कावचु, अलमासगुडा कावचु, छ जकोन कोनी एरियाल से भळन एक बंजारा वेलफेयर एसोसिएशन के जकोन एर्पाट कर मेले छ। जो अलमासगुडा बंजारा वेलफेयर एसोसिएशन के जकोन एर्पाट कर मेले छ, जो एक कमिटी कजना, वो कमिटीन एक घर कन कजना, घरेमा बाप कतरा मोटो को, एक कमिटी कन एक वेलफेयर भाई, एक सोसाइटी कुणसी भी रेता, एक मोटो को जकोन रेतो, वोन प्रेसिडेंट कांचा आपण। जो काल एन्निका जरगी जकोन काल वेतन भियावाळ भळन जो ई इलेक्शन्समा भिया तू प्रेसिडेंट छी, अब ये संगमेन तू चलावणु, ये वेलफेयरेन तू चलावणु, सेवालाल जयंती कावचु, तीज फेस्टिवल्स कावचु, कुणसी हरेक गोरेर संस्कृती काई काई छ कतो, तांडो छोड़न आज आपण हैदराबाद आमेले छा कन कतोई, गाम छोड़न आज आपण बंजेर सारू, आपण बेटी बेटा वासु आज गाम आमेले छा कन कतोई, आपणेर कल्चर आपण भूलेर छी, आपणेर काई भी जरगत, ये अलमासगुडा परिसर प्रांतालेमा गोरमाटीन काई ने जरगतो आपण एसोसिएशन तरपुना उंदेन काई करिया, आपण एक एसोसिएशन छ, ये इंदेन आपणे भियावाळेन आपण संप्रदिंचणु करन छ जकोन गोरमाटी प्रति ఒక్కళ్ళు केलो जो आजेन उत काम कररे छ कतो निजंगा भियावाळेन, छ जकोन वो बंजारा वेलफेयर एसोसिएशनमा छ जकोन सभ्युलु रेद प्रति ఒక్కళ్ళు जो प्रेसिडेंट एती सभ्युलु लुगुन सेन आपण धन्यवाद केलेन। उमा मेन गा फर्स्ट काल जकोन एन्निकमा, जो से भळन वेताने ए भियान रकाडनु, एक भियान आपण मोटो वेताने मुणाग चालतो ओर लार आपण चाला। कनन केले जना, अलमासगुडा बंजारा welfare association president अध्यक्षुलु नरसिंह नायक भिया, हनुज वेताने जनरल सेक्रेटरी अशोक नायक भिया, हनुज वेताने लाल सिंह नायक, honourable president and Shankar नायक भिया, ट्रेजरर गा छ, रमेश चौहान, वर्किंग प्रेसिडेंट, अन वेंकटराम गारू, वेंकटराम भिया, हनुज वेताने भावगुण नायक भिया, भावगुण नायक भिया तो जो संघाले वरकुमा भी कोन रास वरकु काम करतो रच, आपणेन ओर नाम मालूम तो रच। जो हनुज वेताने वो तो छ जकोन लोकल गा भी अलमासगुडा बंजारा वेलफेयर एसोसिएशनमा म भी काम करनु कजो उद्देश्यमेती आजन भिया छ। हनुज वेताने programme in charge, team members, कतरा रास आदमी छ। एसे वेताने एक कमिटी एर्पाट करलेन आजन वत काम कररे छ, निजंगा आपण धन्यवादालु केनो। लास्ट इयर तेकोन वरसगुडा, अलमासगुडा बंजारा वेलफेयर एसोसिएशनमा तरफुना तीज फेस्टिवल कतरे ग्रांड किदे जकोन आपण दिटे छा। वो तीजेमा दादापु 5000 मनक्या लोगु वत अन्नदानाल एर्पाट करन गोरेर कल्चर मालम करनु कजोको एक इंटेंशन सोंतगा हातेर खर्चा घाललेन प्रति ఒక్కళ్ళు वेताने वत बंजारा वेलफेयर एसोसिएशन तरफुना तीज फेस्टिवल कतरा ग्रांड कररे जकोन आपण दिटे छा। हनुद वेताने कुणसी सेवालाल जयंती रेदा, रामराव महाराज रेदा, अजे गोरेर कल्चर कोई कुणसी भी रेदा, जो इंदेन मालम करनु, मालम छे जना आपण संस्कृति मालम करनु करन वत अलमासगुडा बंजारा वेलफेयर एसोसिएशनमा आध्वर्यमा इसे कार्यक्रमालु कररे छ। निजंगा उंदेन धन्यवादालु केवणु भिया। हनुद वेताने जो कुणसी गाम रेदा, कुणसी कॉलोनीस रेदा, तम खच्चंगा आपण गोरमाटी रोजत तम एक एसोसिएशन फॉर्म करलो, एक एसोसिएशन फॉर्म करतो आपणेनंटू एक गुर्तिंपु आवच, भियावाळेन देखन आपण सीकणु कन भी आपण म तमेन केतो हुयो, सेन राम राम, जय सेवालाल।